तब जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नवा ब्लॉग में। कइसे हो संगवारी हो? आशा करथों कि सब जन कुशल मंगल स्वस्थ मस्त होहू और हमन भी मस्त हन। और बैकग्राउंड देख सकथो कि मैं अभी खेत में हूँ और ब्लॉग डल चुके हे। ब्लॉग खेत वाला जो बनाए रहे हों, हमन का करे ला हन खेत में ते वाला, तो आप मन नहीं देखे हो तो जाके देखो। और मतलब एक ही दिन के ब्लॉग हे, लेकिन दोनों अलग-अलग हे। वो ब्लॉग हरे तो ओला अलग से डालत हूँ, और यह कमेंट आ रहिस हवे, तेकर रिप्लाई वाला हरे वीडियो हा। तो बहुत अच्छा कमेंट करे, एकदम मजेदार, मोला बहुत मजा आथे अइसन टाइप के कमेंट के ओकर रिप्लाई करे बर। तो संगवारी हो, साइड में लगा दे रहूँ, आप मन देख लूहू, कमेंट ला पढ़ लूहू, और मैं भी पढ़ के मतलब बता देथों कि का कमेंट हरे तेला। तो जाति वाला मैं वीडियो डाले रहे हूँ ना, बहुत पहली होगे, तो मैं ओकर बेचारा के वीडियो मतलब कमेंट करे रहिस हे कि धर्म और कर्म दोनों में से कौन से बड़े हरे करके। तो ओकर मैं ह आज बनात हूँ अतना दिन बाद, मतलब लगभग 15 दिन से ज्यादा होगे होही कथों भाई, नहीं पता मोला अप्रॉक्स अतना दिन होगे होही, तो देरी होगे तेकर लिए क्षमा प्रार्थी हूँ। और बहुत मजेदार लगिस मोला ये वाला कमेंट, बहुत दिन के सोचत रहे बनाऊँ बनाऊँ करके, लेकिन एती तेती समय निकल जात रहिस हवे। तो फाइनली आज बैठे हूँ संगवारी हो ये कमेंट के मैं हा रिप्लाई दे बर। जितना मोर से मतलब अपन समझ में मैं जितना समझे हूँ ओकर हिसाब से मैं हा कमेंट के जवाब दूहूँ। और कुछ भूल चूक हो जाही, गलती हो जाही तो माफी करहू अपन बहन बेटी समझ के। तो चलो फिर जल्दी स्टार्ट करथन का हे। तो मैं कहानी के माध्यम से आप मन तक मतलब मोर जो सोच हे, मैं जहाँ तक सोचे हूँ तो ओकर हिसाब से आप मन के सामने प्रस्तुत करने वाला हूँ संगवारी हो। और फिर बताओ आप मन भी कहाँ तक मैं सही हूँ और कहाँ तक गलत हूँ तेला। तो ना संगवारी हो, मैं कहानी के माध्यम से बताता हूँ आप मन ला। और तो एक ठो गांव रहिस हवे संगवारी हो, ठीक है। वो गांव हा मतलब ना कृषि प्रधान रहिस हे वो गांव हा, कि जैसे हमन भी, हमर भारत देश भी कृषि प्रधान हे, उसी प्रकार से वो गांव भी कृषि प्रधान रहिस हे। और सबके मतलब आय के जो अधिकतर जरिया रहिस हे ते कृषि रहिस हे, काबर कि गांव में मतलब ना पहली जमाना तो उतना ज्यादा हे नहीं रहिस हवे, और खेती किसानी सब करे रहिस हवे, तो ऐसे सोचे कि हमन हा खुद के मालिक खुद हरन और दूसरा घर जाके कमाबो, तेकर से हमला का फायदा होही। हमन ला खेती करबो तो ओकर से हमन ला अनाज मिलही, ओकर भरण पोषण भी कर सकथन हमन हा, और व्यापारी मन कर बेच के पैसा भी कमा सकथन करके। तो कृषि करत रहिस संगवारी हो। तो ओ गांव में ना दो झन आदमी रहत रहिस हे, और ना कुछ कारण से ना मतलब भगवान ह परीक्षा लेत रहिस, ऐसे भी बोल सकथो, और कुछ कारण से ना वो गांव में कई साल से मतलब अकाल पड़त रहिस हे, मतलब बारिश नहीं होवत रहिस उहाँ, ठीक है। तो ना बहुत झन मन हा, अब कृषि प्रधान देश रहिस, अब बारिश नहीं होही, मतलब कोई किसान मन के लिए कोई हे नहीं है, मतलब कैसेच खेती करही, पानीचे नहीं होही त। और बोर रहिस, वहू मन हा, मतलब बोर रहिस होही कई कोई, जे मन अच्छा बड़े किसान रहिस तेकर मन पास, तो वो मन भी बोर के पानी कब तक पुरही, जब वर्षा ही नहीं होही, प्राकृतिक जल ही नहीं आही, तो वो मन भी सूखे लग गे संगवारी हो। तो बहुत झन मन हा, जैसे हमन कोठी में धान भर के रखथन, तो ओ रहिस हवे, तो ओमे से गुजारा चलइस हे बहुत झन मन हा। और बहुत झन मन ना व्यापारी रथे ना, जैसे गांव मन में जमींदार व्यापारी, तो उकर मन कर काम करे बर चल दिस। हमर भरण पोषण तो करेच ला लगही भाई, परिवार ही उला चलाएच ला पड़ही करके। और बहुत आदमी मन ना अकाल के कारण ही अपन गांव छोड़ के दूसरा गांव में कमाए खाए बर चल दिस। तो संगवारी हो, वहाँ दू झन किसान रहिस हवे, जेमन हा सोचिस कि मतलब दू झन नहीं, अउ बहुत झन रहिस हे, लेकिन मुख्य में दू झन पात्र ला लेवत हौं। एमे के एक झन के नाम कमल रहिस हे और दूसरा के नाम किशोर रहिस हे। तो संगवारी हो, वो जो दोनों झन रहिस ना, ओमन सब मतलब हिंदू धर्म के ही मानने वाला रहिस हवे। और पहली तो उतना ज्यादा विस्तार नहीं रहा, गांव मन में अधिकतर हिंदू धर्म के मानने वाले ही ज्यादा रहा है। अभी खैर वो धर्म परिवर्तन वगैरह सब चीज होवत हे, वो अलग चीज है। तो वैसे रहिस संगवारी हो, तो जो कमल और किशोर नाम बतात हूँ ना, ओमन हा मतलब दो झन व्यक्ति रहिस हे एक ही धर्म से, लेकिन दोनों झन के जो मानसिकता रहिस, सोच रहिस हे ना, वो अलग रहिस हे। जो कमल बतात हूँ ना, वो ह कर्म प्रधान, मतलब कर्म के हिसाब से सोचे कि जैसे कि कोई असहाय है या फिर कोई बेसहारा या सहारा के जरूरत है, तो ओह ओकर सहायता करके मतलब खुश होए और सोचे कि मैं ह अपन भगवान ला खुश करत हूँ, एकर जो मदद के जरूरत है ओला मदद करके मैं भगवान के मतलब सहायता करत हूँ, ऐसे करके सोचे भाई कि और खुशी भी मिले कोई दूसरा के मदद करके। और वो हमेशा ना अपन कर्म करे में ज्यादा फोकस करे, मतलब अपन कर्म ला कैसे अच्छा बनाना है करके वो ज्यादा ध्यान दे। और जो दूसरा रहिस हे किशोर, तो किशोर है ना, मतलब जैसे कि हमन पूजा पाठ वगैरह करथन, भगवान ला भोग लगाथन, चढ़ावा चढ़ाथन, उपास व्रत, ये सब चीज करे, काबर कि वो धर्म ला ज्यादा लेके चले। ठीक है, तो ओहा जैसे कि ओला रास्ता में कोई सहायता मांगत ओला मिल जतिस, या फिर अउ कुछ मतलब कोई सहायता के जरूरत रहतिस, और या फिर वो मंदिर वगैरह जात रहतिस तो रास्ता मिल जतिस, तो ओहा ओकर सहायता ना करते हुए सीधा मंदिर चल दे। ओला अउ धुतकार देतिस कि मोर मंदिर जाए के समय होवत, मोर पूजा करे के समय होवत हे, ते आके बाधा डालत हवस, मोर भगवान ह नाराज हो जाही मोर से, ऐसे करके। तो ओहा वैसी ओला धुतकार के चल दे, ओकर मदद नहीं करे, ओहा भगवान के पूजा पाठ में ज्यादा हे करे। अउ तो वैसे ही संगवारी हो बीतत गिस, बीतत गिस, अउ ओकर मन पास वही धान, मतलब हमर धान वान ला इकट्ठा करके रखथन ना अनाज मन, तो वही अनाज रिहिस हे, तो ओकर भरोसा मन चलात रिहिस अपन, मतलब देख के जिंदगी ला। अब बारिश तो होवत नहीं रिहिस हे, तो जो कर्म प्रधान बताहों ना मैं, कमल नाम रिहिस हे, ते ह अपन काम करे नहीं छोड़े रिहिस संगवारी हो। भले उहाँ पानी नहीं गिरत रिहिस हवे, लेकिन उहाँ ना जैसे जैसे किसानी के हे आए ना, सीजन आए, तो बिल्कुल अपन खेत मन ला जोते, हल चलावे, अपन तो मतलब जितना भी काम उहाँ करे ना किसानी आए ओ दिन में, वो सब काम ला करे बर नहीं छोड़े रिहिस। अउ ओकर जगह में दूसरा आदमी रिहिस किशोर, ओहा सिर्फ मंदिर में पूजा पाठ करे ल जाए, भगवान कर खूब मन्नत करे कि भगवान पानी गिरा दे, हमन हा कैसे जीबो खाबो, ऐसे करके। तो फिर ना जो कमल रिहिस हे, ओला देख के सब मन ना, वो खेती किसानी करे बेचारा, पानी भी नहीं गिरत रहा है, तो ओला देख के सब मन हाँसे कि ये कैसे पागल आदमी है, पानी नहीं गिरत हेबे, सब झन मन हा दूसरा गांव जावत हेबे काम कमाए खाए बर का करके, अउ एहा कैसे पागल असन हल चलावत हे, पानी नहीं गिरत कि सब देख के खिल्ली उड़ाए ओकर, हाँसे ओकर ऊपर। तो ये सब चीज ल देख के ना ओकर जो परिवार वाले रहिस, ओकर बीवी बच्चा, ओ मन भी ओकर खिलाफ हो गए कि ते एक तो हमर खाए पिए बर यहाँ अन्न नहीं है, अउ ऊपर से ते हंसी के पात्र बनावत हस गाँव में, हमन कैसे रहिबो, ऐसे टाइप के ओकर खिलाफ हो गए। फिर भी से ओहा अपन कर्म करे नहीं छोड़िस संगवारी हो, वो अपन कर्म करते रहिस। तो एक दिन ना इंद्र भगवान हा, मतलब वो परीक्षा लेवत रहिस हवे कि मानव में कितना धैर्य है देखथों करके। तो ओहा गुजरत रहिस संगवारी हो, तो ओहा ना देख परिस, दोनों झन ला देखिस, कमल ला भी देखिस, किशोर ला भी देखिस। किशोर ह जात रहिस मंदिर, पूजा के थाली धर के मंदिर, तो ओला देखिस हवे, ओकर हाथ में रहिस नारियल, तो जात रहिस मंदिर, अउ ओहा मतलब भगवान ला ऐसे मन्नत हे करे रहिस कि अतना दिन में हा हे करत पूजा पाठ, पानी गिरा दे भगवान, ऐसे टाइप वाले। अउ कमल ला देखिस, ओहा हल चलात रहिस अपन खेत में, दोनों झन ला देखिस संगवारी हो। तो इंद्रदेव के मतलब वो कमल के काम ला देख के ना मतलब एकदम ज्यादा प्रसन्न हो गए कि एक ऐसे इंसान है धरती में जेहा अपन कर्म करे बर नहीं छोड़े हे करके। मतलब पानी नहीं गिरत हे, अतना साल से अकाल है, सूखा है, फिर भी से ओहा हल चलावत हे जमीन में करके। अउ दूसरा ओर किशोर ला देखिस कि वो मंदिर जात भक्ति करत मोर करके। अउ उही सब चीज ला देख के ना, कमल के काम ला देख के भगवान तुरंत प्रसन्न होइस हवे, अउ वर्षा होए लग गे संगवारी हो। तहानी ओकर गांव पूरा खुशी के लहर दौड़ गे कि हमर गांव में इतना दिन के अकाल के बाद आज वर्षा होवत हेबे, भगवान मेहरबान होगे करके। तो यही सब चीज ला देख के ना कमल बहुत ज्यादा खुश होइस हे, ओकर पत्नी, ओकर परिवार वाले मन जो ओकर विरोध करत रहिस हे, ओ मन भी ओकर साथ जुड़ के काम अपन करे बर लग गे कि चलो बारिश होवत हे, अच्छा बात हे, हमर सब झन परिवार मिल के फिर से अपन काम ला चालू करबो करके। तो ओ मन एक साथ होके काम करे ल धर लिस। वही दूसरी ओर जो किशोर रहिस हे, ओला घमंड होगे कि मैं इतना पूजा पाठ करत रहेंव, मैं मन्नत मांगत रहेंव, तेकर वजह से भगवान ह खुश होके बरसात करिस हवे, पानी आइस हे, इतना दिन के अकाल ह दूर होइस करके, ओ मतलब अहंकार आगे ओकर अंदर। तो संगवारी हो, फिर ना इंद्रदेव ह आइस हे एक दिन धरती में, अउ बताइस हे, ओला बहुत ज्यादा घमंड हो गिस किशोर ला कि मोर पूजा पाठ से भगवान प्रसन्न होए हे और पानी गिरइस हे, वर्षा करिस कहिके। और दूसरा तरफ कमल तो अपन काम में मस्त रहिस हवे, ओहा मतलब हमर पानी गिरत हे, अब अच्छा होगे, हमर काम सरल होगे करके, तो अपन काम में ही ध्यान दिस संगवारी हो। तो भगवान आइस हवे इंद्रदेव हा, अउ मतलब सब झन के सामने दर्शन दिस हे अउ बताइस हे कि मैं ह कमल के ओकर कर्म प्रधान जो कर रहे हे, वो अपन कर्म करे नहीं छोड़े, अतना दिन अकाल पड़िस हवे, ओकर बावजूद अपन कर्म करत हे करके। ओहा मतलब बताइस हे कि मैं एकर कर्म से मैं खुश हों, ना कि किशोर ला बताइस कि तोर पूजा पाठ से मैं खुश हों। काबर कि इंसान सिर्फ अपन मतलब के लिए ही भगवान के पूजा पाठ करथे कि भगवान मोला ये दे दे, वो दे दे, मतलब अपन खुशी से भी करथे भाई, चढ़ाथे। लेकिन भगवान जो प्रसन्न होए रहिस ना, वो कमल के काम से वो प्रसन्न होए रहिस हे, काबर कि वो कर्म ल अपन नहीं छोड़े रहिस हे। भले अकाल पड़त रहिस कई साल से, लेकिन वो अपन कर्म करत रहिस हे, अपन जो भी अपन कार्य हे, ओला करत रहिस हे। अउ ओकर जगह में दूसरा आदमी किशोर रहिस हे, तेहा सिर्फ पूजा पाठ भगवान से मांगत रहिस के कर दे, कर्म ही नहीं करत रहिस हवे। तो सिर्फ पूजा पाठ करे से ही कोई चीज थोड़ी ना हो जाए, जब तक हम मेहनत नहीं करबे, तब तक हमला फल नहीं मिल पाए संगवारी हो, सॉरी। तो वही रहिस हवे, तो आप मन ल समझ आ गिस होही कि मैं का बताना चाहत हूँ। काबर कि धर्म तो मानव के ही बनाए हे हरे, नियम हरे। अउ ये धर्म काबर जरूरत पड़ी संगवारी हो, पहली हमन हा मतलब उतना ज्यादा सभ्यता नहीं रहिस हवे, ऐसी मतलब उतना ज्यादा दिमाग भी नहीं रहिस हे, तो सिर्फ ना इंसान ला अलग-अलग एहे में बांटे बर मतलब आसानी हो मानव जाति ला एहे करे बर, हर सुविधा, हर सुख मतलब दे बर, अउ एक सही मतलब इंसान बने करके ही धर्म के निर्माण करे गे रिहिस। लेकिन आज देख सकथव अपन धर्म के ओकर नाम में कितना सारा लड़ाई झगड़ा, बहुत सारा चीज हो गे हे, जातिवाद, बहुत सारा चीज हो गे। लेकिन हमन ला कर्म प्रधान ही बनना चाहिए संगवारी हो, अपन कर्म में ही ध्यान दे के सबके भला करना चाहिए और सबके सहायता करना चाहिए। तो संगवारी हो, उम्मीद करथों कि आप मन ला समझ आइस होही कि मैं का बोलना चाहत हूँ आप मन से, मतलब का बताना चाहत हूँ तेला। तो यही है। और बोलथे भी कि खाली हाथ आ हन और खाली हाथ जाना है करके। रही जाही तो हमर कर्म और हमर व्यवहार, और बाकी जो सांसारिक सुख है वो संसार में ही रही जाही संगवारी हो। तो वही है कि धर्म सिर्फ हमर अच्छा के लिए, हमन अच्छा इंसान बनन, ओ चीज में चल के ऐसे करके धर्म के निर्माण करे गे हे, और मानव जाति के द्वारा ही धर्म के निर्माण करे गे हे। लेकिन जो कर्म प्रधान वाला हे, मतलब सिस्टम हे, कर्म के जो सिस्टम हे, पहली से चले आवत हेबे। और बोलथे भी, जैसे जैसे कर्म करबे वैसे वैसे फल मिलही कहिके, तो वही सार हे संगवारी हो। और ना हर इंसान ला कर्म प्रधान ही होना चाहिए, अपन काम में ध्यान देना चाहिए। और ये नहीं भाई कि एकदम कुछ भी काम करत हस, हम काम करत हन करके, ओकर मतलब एक सही उद्देश्य हो, सही लक्ष्य हो, तो वो चीज में मेहनत करबे, कर्म करबे, तो ओकर फल जरूर मिलथे संगवारी हो। तो उम्मीद करत हूँ आज के वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही, और कैसे लगिस तेला बताहू आप मन भी कमेंट करके, और अगर कुछ भूल चूक हो गए होही तो मोला माफ कर दहू। और तो चलो, अच्छा लगिस होही, उम्मीद करत हूँ ऐसे। और जो मैं बताना चाहत रहे हूँ, आप मन हा मतलब समझ पाए हो, ऐसे लगत मोला। और बाकी चलो, नया वीडियो के साथ मिलेंगे, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।